गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः निशङ् कहोयि रे मना निर्भय होई रे मना प्रचंड स्वामी बड़पाठीशी नित्य आहे रे मना अतर्क्य अवधूत हे, हे स्मर्तृगामि अशक्य हि शक्य करतिल स्वामी तिथे स्वामी चरण तिथे न्यूनकाय स्वये भक्त भक्तप्रारब्धधढवीहि माय आज्ञणाकालहीना नेत्याला परलोकिहीना तयाला, अशक्य हि शक्य करतिल स्वामी ी भितोसी भय हे पळुदे वसे अंतरी ही स्वामी शक्ति करुदे जन्म जन्ममृत्यु असे खेळ जानता नको घा तू असे बाळ ज्यान्सा अशक्य ही शक्य करतील स्वामी जागा श्रद्धे सहित कसा होसि त्यापिण तू स्वामी भक्त दादिली च साथ नखोडग्मगोस्वामी तेतिलहाथ अशक्य हि शक्य करतिल स्वामी विभुति नमननाम ध्यानादितीर्थ स्वामी जया पञ्चामृतात् हे तीर्थघेयी आठ वीरे प्रचीति न सोडति तया जया स्वामी घेतिहाकी अशक्य हि शक्य करतिल स्वामी